राणी न्यू ना दे। आहा। टेम तै पहले लौट गई। इब तो सोण का टेम भी नहीं हुआ। ए न्यू ना दे। अरे मैं राजकाज का काम देखूं था, मंत्री आके न्यू बोला के राणी बीमार हो रही है, के ताप चढ़ रहा है के? चाल ते फिर ब्रजेश वैद कै दिखाऊं तन्नै। राणी न्यू ना दे। ये को न्यू रोवे जब लुगाई नै धणी मोणा। तेरे तो रोणे में भी फूल से झड़ते, एक बार और रो। अब समझ गया तू नकली रोवे है। इतनी ठाडू ठाडू तो लीला काका भी नहीं रोत ना। ये तो मोटी आवाज आई गई। रे सुल्ली मान जा तू। रानी। पिया जी। हाँ प्रियंवदा। हाँ। बड़े दिनों बाद आए हो, आपको शर्म नहीं आती बूढ़े खुसड़? आज पूरे 34 दिन हो लिए। हाँ। मैं राजकाज का काम देख रहा था, बहुत बिजी हो रहा था मैं। तो फिर पिया जी, बात ऐसी है। हाँ। कि आप जहाँ से आए हो वहीं वापस चले जाओ। अरे, मैंने मेरा पुत्र पूरणमल को भेजा था कि मौसी का हालचाल पूछो, प्रणाम करो। वो तो कर गया, जो करना था वो ही तो करके गया है पिया जी। इसका मतलब ऐसा लगता है कि तू किसी बात से नाराज है। हाँ। हाँ, क्या हुआ? हाँ, 500 छोरा का, 500 पार्टी का, विक्रम सन ऑफ बिरजू सिंह और 500 रुपए पार्टी का। अच्छा, अच्छा, आए है, भाभी के देगा तू भी, भाई का दुश्मन सै, मन्नै जहर की पुड़िया दे दे, मौसा के ओड़े। हाँ, जाता जाता भी काम कर गया। रानी। कहिए पिया जी। ये मेरी प्रजा। हाँ। तेरा ख्याल रखती है। ख्याल रखती है। दिन छिप रहा है, दिन छिपे लोट्या नहीं करते। रात नै लोटिए तब देखूंगा तन्नै। ले बेटा। पिया जी। हाँ, पिया जी। बात ऐसी नहीं है लोटने वाली। हाँ। लोटा गया। खड़ी हो, खड़ी हो तू। खड़ी नहीं होंगी। लो। उठ क्यों तले पड़ी मेरी नार? ओ मन्नै मत ना छेड़े भरतार। ए भगवान, धणी बीर की लड़ाई बाज रही है या गुलदाना बांटेगी? इन्नै धर लियो साइड में। हेलो, इब्बे मत बांटे, सारी चली जाएगी गुलदाना खा के। अच्छा ठीक है, वही जाएगी जो कती भुक्कड़ी होएगी। उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्नै मत ना छेड़ भरतार, तेरे तै मैं। हेलो। हाँ। अरे तन्नै ना छेड़ूंगा और के लीला काका नै छेड़ूंगा? छेड़ लिए पिया जी, लेकिन जो छेड़न वाला था वो छेड़ के गया। गलत बात करे सै तू। इब तेरे बस की कुछ बात नहीं रही। उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्नै मत ना छेड़े भरतार, तेरे तै मैं बोल्या ना चाहती। इस अंधेरे गुबार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार? मन्नै मत ना छेड़ भरतार, तेरे तै मैं बोल्या ना चाहती। अंधेरे, अंधेरे गुबार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार? अरे मैं सब जाणू थारा बीरा का। हाँ। उल्टा हो मता, उल्टा हो मता। तड़के पीहर चाली जा, तन्नै लाग जा पता पिया जी, लाग जा पता। ए बता के खता, बता के खता हुई मेरे तै। इब तक डटी शर्म तेरी तै। बता के खता हुई मेरे तै। इब लग डटी शर्म तेरी तै, ना अपने घरां चली जाती। मतलब? आपकी शर्म थी पिया जी, वरना अब तक तो कब की अपने पीहर चली जाती। बता के खता हुई मेरे पे। इब तक डटी शर्म तेरी तै ना अपने घरां चली जाती। इसा किसने, इसा किसने के कह दिया रांड, क्यों रो रो डकराती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। तेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मेरा बड्डा भाई है लीला काका। अच्छा। फैक्ट्री भी है। हाँ। होटल भी है। हाँ। एक उपवन कने बने है एक और, और खूब पैसे आला है। हाँ। न्यू पूछ क्यों है? क्यों है? उसके घर में न्यू लड़ाई नहीं माचती, और जिनके घर में लड़ाई माचे, उनके घर ते लक्ष्मी दूर भाग जा है। पिया जी। हाँ। जब आप साल साल भर में घर आओगे, फिर लड़ाई थोड़ी, फिर तो लठ बाजणा चाहिए। साल साल, दादी। सुन, साल साल में आऊं तो दुगने प्यार भी तो होने चाहिए। प्यार प्यूर की बात ऐसी है पिया जी। हाँ। प्यार, पहली बात तो कितनी साल के हो गए आप? 60 साल का बुड्ढा खुसड़ देखियो, यो भी प्यार की बात करे। अरे मर्द अर बळद कदे बूढ़ा नहीं होता, जिम्मेदारियां बढ़ जाती हैं। तम तो हो लिए पिया जी बुड्ढे, बस ये भी रोक दो गाड़ी ने। ना, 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 गाड़ी नहीं रुक्या करती। गाड़ी तो जितनी चाले उतने एवरेज दे है। फिर नहीं मानोगे आप? ना। बात सुनो। तेरी मौज कर रखी है। हाँ। ये बाग बगीचे किले बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोलां ने सुण सुण पड़गी छाती के मराद, जले मेरी छाती के मराद। तेरे ते, तेरे ते, तेरे ते बाद कौन प्यारा से? यो सब गांव नगर थारा से। तेरे ते बाद कौन प्यारा से? यो सब गांव नगर थारा से। अड़े ना मेरा कोई भी साथी। घर में जूत मार ले, बाहर में माणस पंचाती। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। तेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। लड़ाई बंद कर, न्यू बता तने किसने के कह दिया? किसने पिया जी? आप कह रहे हो कि पूरणमल आया था, सारा रोला तो पिया जी उसी का है। अच्छा। हाँ। फिर पूरणमल आया? आया। तेरे को माता जी प्रणाम करी होगी? माता मुत्ता कोई चक्कर नहीं माता मुत्ता का। क्या कहना चाहती है? कहने का मतलब ये है पिया जी कि आप भूल जाओ, ये मने पूरणमल की बहू मान लो। ए! छो-माणे की जरूरत नहीं है। वो तेरा बेटा लगता है। आपका बेटा हरकत ही ऐसी करके गया है पिया जी। गलत बात, बिल्कुल गलत बात। मेरा बेटा पूर्णमल ऐसा नहीं है, उसके गुरुओं ने उसको अच्छा पाठ पढ़ाया है। गलत बात। अगर पूर्णमल के बारे में एक शब्द भी और कहा तो पिया जी गलत तू बात। तेरे में मेरे फिर। ये बात ठीक है, लेकिन गलती आपका पूर्णमल करके गया है पिया जी। गलत बात। और गलती नहीं, गलता करके गया, गलता। पूर्णमल नहीं मानोगे? नहीं कोई गलती कर सकता। अच्छा। हाँ, एक बार पीछे देख, लीला काका तो गलती कर सके है। लीला काका, हाँ, कर सके। सीरियस हो गया कति बात पे, न्यू बोले, काका, पूर्णमल गलत हो सके के, न्यू बता, हैं? फिर काका ने मान लो। काका ने के मान लियो? गलत। गलत? हाँ। राण दे, ऊपर बैठ दी, हग देगी कदे और भूल में हो। हाँ बेटा, शाबाश। बहुत बहुत धन्यवाद। हैं? बहुत अच्छे। प्रणव, सनोप, सोनू। अरे वाह बेटा, शाबाश सोनू भाई, शाबाश। 100 रुपया दे है प्रणव, बहुत अच्छे बेटा, शाबाश। अरे न्यारे न्यारे, न्यारे न्यारे बैठ गए, न्यारे न्यारे बैठ गए। दो बंदर से घर के, दो बंदर से घर के। न्यू तै मैं भी जाणू यो पैंडा छुट्टेगा मर के पिया जी। ओ छुट्टेगा मर के। अरी टुक करके बैठ समाई। थारे दोनुआं की ना बणू लुगाई। अरे टुक, गलत ना बोले। अरी टुक करके बैठ समाई। थारे दोनुआं की ना बणू लुगाई मेरी ना। ओड़ बड़ी छाती। ले पूरण भगत पे दोष मार री, पाप रूप गाती। उठ क्यों तले पड़ी मेरी ना, मने मत पर ताल तेरे पे बोले ना छाती। तेरे गुबार महल में दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी ना। हाय लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। ईब खोल के गेरूं तेरे सरे कुंडी के ताले पिया जी। नाले। कुंडी के ताले। रे हट जा काले, रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग। काका एक बार खड़ा होइए, तन्ने पूरणमल बता रही है। काका ने नहीं, यो बैठा देख मोटे पेट का। ओहो, ये तो पूरा काका है। तू खड़ा है बेटा। हाँ, जित इसने जाना हो 1 किलोमीटर पहले इसका पेट पहुंच जाएगा। खड़ा करो इसने। न्यू बता तेरे साथ देख लियो, इब भी देखियो अलग ही सुरूर में है। ना, ना, आज पिताश्री। हाँ, पिताश्री। पुत्र श्री। हाँ, देखियो। मैं नक्की में ना करो इसके साथ। बेटा, मन्ने तो ऐसा लगे तेरी गैल कोई कर गो। जो तू बैठ, तू प्रेग्नेंट सा हो रहा, चल। बोल जाए। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग बाल दी। गेर के बाती।